प्राइम म्यूजिक प्रेजेंट म्यूजिक बॉय संतोष बंटी। बिरह के आग में जारत बानी सजना तो परदेसवा। बिरह के आग में जारत बानी सजना तो परदेसवा। आचरा में लेके घूमी चढ़ल जवानी, आचरा में लेके घूमी चढ़ल जवानी। दिलवा में लागल ठेसवा। बिरह के आग में जारत बानी सजना तो परदेसवा। बिरह के आग में जारत बानी सजना तो परदेसवा। होठवा के लाली हमर पानी बन के चुआता, सीनवा से साटी फोटो दिलवा के छुआता, दिलवा के छुआता। होठवा के लाली हमर पानी बन के चुआता, सीनवा से साटी फोटो दिलवा के छुआता, सीनवा से साटी फोटो दिलवा के छुआता। याद करी अखिया में आई जत पानी, याद करी अखिया में आई जत पानी। बतिया तई है विशेष बा। बिरह के आग में जारत बानी सजना तो परदेसवा। बिरह के आग में जारत बानी सजना तो परदेसवा। रतियो के अखिया में निंदियो नया बता, बालिका न भाली पिया तोह के बुलावता, तोह के बुलावता। रतियो के अखिया में निंदियो नया बता, बालिका न भाली पिया तोह के बुलावता, बालिका न बाली पिया तोह के बुलावता। केस बिखराइल बरे ऐसे के जैसे, केस बिखराइल बरे ऐसे के जैसे। भइल पगली के भेसवा। बिरह के आग में जारत बानी सजना तो परदेसवा।
बिरह के आग में जारत बानी सजना तो परदेस बा सजना तो परदेस बा परदेस बा सजना तो परदेस बा राइटर राकेश पिया बुझी मजबूरी काहे के बनौले बनी हमरा से दूरी हमरा से दूरी राइटर राकेश पिया बुझी मजबूरी काहे के बनौले बनी हमरा से दूरी आहे बनौले बनी हमारा से दूरी संतोष राजा कुछो करे ना बाजल संतोष राजा कुछो करे ना बाजल भइलई है तसोर बा बिरह के आग में जारत बानी सजना तो परदेस बा बिरह के आग में जारत बानी सजना तो परदेस बा महाकाल रिकॉर्डिंग स्टूडियो रीगा मिल